अपना अपना माल पर अपना अपना सामान पर ही ना कि दूसरे के सामान पर डोरी पर रंग लगावे चल जाए। खूबसूरत हसीना को आप साली बना सकते हैं और इनसे कांटेक्ट करके इनका डोरी भी रंग सकते हैं। की जीजा जी लो नहीं खे तो के जीजा बने के तैयार बा का जी हमें से केहू के जीजा बनाए के कोई गो नाम रख दिया था। जी एकरा के श्रृंगार कहल जाला जी चोली के जोबन आ जोबन के चोली हाँ ये आ तब मनाई होली। ये कि बुढ़ऊ लोग देखी लो तो जवान हो जाइलो आ लड़का लोग देखी लो तो सयान हो जाई। सयान हो जाइलो ढोरी के देख 40 करोड़ में अगर हम चल जाए लोग के बीच में डोरी रंगवावे तो हमरा बुझात नहीं है कि हम जिंदा रहे कि आजकल ढोरी इतना ट्रेंड कैले बा तो हमरा लागत नो कि ढोरी द रंगी जौन गाना बा ई ढोरिये से रंग लगा के लड़का लोग सयान हो जाए या बूढ़ो लोग जवान हो जाए। ढोरिये से एकदम ढोरी ढोरी में रंग जे लगाई हाँ लड़का लोग सयान हो जाई। हाँ अब बूढ़ो लोग जवान हो जाए ओहू लोग के रंग लगावे के रंग से खेले का मन करे। आजकल जौन मार्केट में बाकी लोग ढोरिये चाट के अमर हो जाता, ढोरी चाटले के बाद बुखार छोड़ देता, ढोरी चाटा राजा जी बुखार ना होई। तब हमरा बुझात है कि ढोरिये पर जब सब मामला भिड़ल बा तो ढोरिया के रंग लगौले से बूढ़ो लोग जवानी ना हो जाई, वो लोग में जवानी का ताकत ना हो जाई। अच्छा तो बुढ़ऊ लोग देखता तो आके मैंने ढोरी पर रंग लगा दे लो जो जवान हो जाए लो। एकदम अपना अपना माल पर अपना अपना सामान पर ही ना कि दूसरे के सामान पर डोरी पर रंग लगावे चल जाए। अपना अपना सामान पर हम अपना सामान के बात करता नहीं। सामान कहीं मिली तब न जवान होइलो अब बुढ़ऊ सयान होइलो लइका लोग। हमरा तो लागत 145 करोड़ में अगर हम चल जाए लोग के बीच में डोरी रंगवावे तो हमरा बुझात नहीं है कि हम जिंदा रहे। डोरिये छिला जाई ना जी डोरिये विलुप्त हो जाए। हो जाए। अच्छा ढोरी द रंगी जो सॉन्ग है इसमें ये हसीना जो है नृत्य करते हुए नजर आ रही हैं और इनको देख करके कह रही हैं कि बुढ़ऊ लोग देखी लो तो जवान हो जाइलो और लड़का लोग देखी लो तो सयान हो जाई। सयान हो जाइलो ढोरी के देख के एकदम। अच्छा असलम जी एगो बात बताई रउरा ई गाना जौन रउआ बनौनी एकर के लेखक बा? कृष्णा संगम जी राइटर बनी। अच्छा आ म्यूजिक कोइले बनी धीरज धनी भैया। ई कब लॉन्च हो जाई? 22 तारीख के सुबह में 7 बजे। 22 तारीख के सुबह में 7 बजे। जी जी जाओ लो आ गुड़िया हलचल फिल्म पर क्लिक करके ओकरा के सब्सक्राइबो कर लो आ हईसन हसीना के ढोरी देख लो आ जीजा जी के देखी कि ए साली में ढोरी में रंग लगाओ तनी तो कहीं ना कहीं मजा के बात बा। इ तो सस्पेंसे रही जी बिल्कुल एकदम सस्पेंस बा एगो नया चीज बा काहे कि पब्लिक हमरा के डिमांड करत रहल लोग कि रउआ के दू गोला में देख लेनी जा, ऑर्केस्ट्रा में देख लेनी जा, महावीरी अखड़ा में देख लेनी जा, एगो कंपटीशन में देख लेनी जा, इंटरव्यू में देख लेनी जा। अब मन बा कि भोजपुरी इंडस्ट्री में देखी जा। तो ये हमार शुरुआत हो गई बा। बहुत सारा एल्बम और आई अलग अलग कलाकार के संगे। इतना अच्छा अच्छा कलाकार लोग के हमार सौभाग्य बा कि हम इतना अच्छा कलाकार लोग के संगे काम करतनी आ इतना पब्लिक का सपोर्ट बा कि रउए लोग का देन बा कि हम आज यही जवानी अब पूरा ढोरी चोली दिखावत है। जी आज मार्केट में ढोरी चोली ट्रेंड बा भाई, हम काहे ना दिखाई और कुछ हमरा लगे नहीं के रउए लोग दूसरा के देखे तो हमरो लगे बा। अच्छा रानी तो ढोरी चोली तो दिखा देहनी ऐसा नहीं है कि ढोरिया से सड़क के कुछ और लोग दिखा दी ना उ सब उ हमनी के भोजपुरी के मजाक बा। एगो कहल जाला सिंगार बा ई सब के जौन खाटी भोजपुरिया से कहल जाई त एगो सिंगार बा कि लोग चोली पर पुरान से पुरान गाना चाहे भरत शर्मा जी हई चाहे केहू होके ई लोग एगो जीजा साली के जो नोक झोंक होला मजाक होला सबसे प्यारा एगो दोस्ती के तौर पर ई सब केहू गौले बा। तो उहे बा कि सिंगार के तौर पे हर चीज़ कइल बा और सिंगार से हट के अगर बोलल जाओ तो वो एक तरह से गारी हो जाला। हमनी के भोजपुरी में कहल जाला कि चोली बा इहे जोबन बा अलग अलग चीज बा उहे के नाम अगर दूसर रख के बोलल जाओ तो पब्लिक के बीच में खराब चल जाला। तो ये हमनी के सिंगार एक तरह से मानल जाला एकरा के माने एक एगो सामान के कई गो नाम रख दिया था। जी एकरा के सिंगार कहल जाला। जी चोली के जोबन आ जोबन के चोली हाँ ये तब मनाई होली। हाँ तब मनाई होली। अच्छा चलिए देखी तो कहीं ना कहीं बहुत बढ़िया यहाँ लोग के गाना बा जौन सुननी और वालो कि साली के ढोड़ी में रंग रंग लगाओ तनी यहाँ के रंग लागो रहे रबर में रंग लगा रहे ना बिल्कुल पूरा रंग से नहा ले रहनी हम पूरा रंग से नहा ले रहनी एकदम तब तक बहुत अंदर अंदर चल गई जी। हाँ अच्छा सिंगर साहब रउआ तो जीजा बनल बनी यहाँ के जी ई राउर साली बनल बड़ी जी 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 एगो हमरा के बात बताई का राउर ओरिजिनल अगर साली रउरा सामने आ जास
तो रउआ उनकरा ढोढ़ी में रंग लगा दे। ऐसे साली तो हमार होइले नहीं केहू माने माने आजास मान ली कि रहली जी जी तो कार लगा देब रउआ। देखिए तो उ हक बा, सब लोग कहेला के बूढ़ो लोग भी कहेला के साली में आधा हक होला, तो उ हंसी मजाक में थोड़ा बहुत उ चलेला। माने ई कौन हक ह जी कि साली के ढोढ़ी में रउआ रंग लगाए में चोली में रंग लगाए। काहे नहीं लगा सकत? ई रोज देखला अपनी होली में खेला जाला तो जीजा धक साली के कहीं कचरा में, कहीं पोखरा में, कहीं कूद कूद के खेला लो। माने दूसरा के प्रॉपर्टी के रउआ दाखिल खर्च कर सकत नहीं। तो वही हमने भी लगा सकते नहीं, लगा दे एकदम मतलब। हाँ जी। एगो एक्टिंग के तौर बा, आज हम साली बनल बनी, काल हम भाभी बन जाएम, ओकरा बाद हम सेट संग ना में ना गर्लफ्रेंड रानी, बन जाएम। हमारी सवाल नहीं है। हमारा सवाल ये है कि अगर आप साली होती हाँ। तो क्या अपने बहनोई अपने जीजा जी से रंग लगवाती चोली ढोड़ी में? चोली में तो नहीं लगाती, लेकिन ढोड़ी में जरूर लगवाती है। लगने के बाद ये थोड़ी पता लगता है कि कहाँ लग रहा है कहाँ नहीं। जीजा आते ही एकदम लगाना चालू कर देते हैं। मेरा तो कोई है नहीं, लेकिन भगवान करे कि मेरा कोई जीजा बन जाए। ये चोली और ढोड़ी रंग है ना। बिल्कुल। वाह रे वाह, देख ली लो फैशन साली का जाने केकरा भाग में हुई हैं। हालांकि कहत रही कि जीजा जी लो नहीं खे तो के जीजा बने के तैयार बा का जी? हमें से केहू के जीजा बनाए। एकदम रउआ लोग खाली नंबर तो अइले बा हम सब लोग के लगे, आ कमेंट भी कर देम कि हमहू बनेम, चाहे रउआ लोग हमरा के साली बनावे के चाहतनी लोग तो कमेंट ज़्यादा से ज़्यादा भरपूर कर देम। जे हमार साली बने के एकदम सपोर्ट में बा, फिर एगो साली पर गाना आ जाई। बाप रे, तो साली अगर आप लोग बनाना चाहते हैं तो देखिए ऐसे खूबसूरत हसीना को आप साली बना सकते हैं और इनसे कांटेक्ट करके इनका ढोड़ी भी रंग सकते हैं का जी? हाँ बिल्कुल। तो चलिए यही खबर मैं दिखा रहा था। असलम जी से हैं हमारे साथ और असलम जी से गाने का दो बोल हम लेंगे। कौन सा गाना है थोड़ा सुनाइए और लोगों को ये बताइए। सब नौजवान भाई लोग के लिए एक होली का ये जिया साली के मजाक है। दोनों आदमी के लिए। होली में आइल बनी साली तोहरा घरवा, आओ न लूट तनी लूट दलहरवा, लाले चाहे साली हरियर लालवा रंगवा, कोचरवा में घोरा तनी ऐनी हाथ ढोड़ी दरंगी, कमर के ओरे रंगी, ऐनी हाथ ढोड़ी दरंगी, कमर के ओरे रंगी। ऐनी ह तो ढोढ़ी दरंगी कमर के ओरी रंगी। तो यही गाना था और इस गाने को आप लोग जाकर के प्यार और आशीर्वाद दीजिए और सुनिए गुड़िया हलचल फिल्म्स पर। यही खबर मैं दिखा रहा था। कैसा लगा खबर कमेंट बॉक्स में जरूर बताइएगा। तब तक के लिए धन्यवाद।